कौन पुराण में? कौन पुराण में? अब तू जवन गलती गोले बड़ा हम अगर ना बताई तो लोग कहे जो दू गोला नहीं खे हो ना दोनों मिलजुल के गावत रहे। वहां से शुरू से इंडिकेट रहे कि पिंडदान पगाना है तो तोरा ले दे के एक ही वो कथे में आता है खाली श्राद्ध होला ओहो में उल्टा पलटा। हम चाहब तो ओहो ला कतवा के बुक के ध दे लेकिन अब तू पिनक देबा कहबा के लगला जनावे ऐसे नीमन बताने का सिटी कम कर ले रही है। कि ना केहू रहल बा ना केहू रह पाई अरे तई दुनिया है बबुआ एगो माया के मेला। अरे तई ला अकेले अकेले चली जइबो के लागल बनेला। ये दुनिया एगो माया के मेला बा गुरुजी। यहाँ जब हम जन्म ले ले बानी हमनी के शरीर 5 तत्व से बनेला चित जल पावक गगन समीरा पंच रचित है धम शरीरा कलयुग केवल नाम आधारा असमीर सुमीर नर उतरही जाम निवास कर रहल बानी। धरती के मृत्यु लोग कहल गइल बा यानी कि धरती एगो कला मंच बिया हमनी सब के पात्रगण बानी जा। वर्ल्ड इज स्टेज लाइफ इज ए ड्रामा। ये धरती एगो कला मंच भी हमनी पात्रगण बानी अपना अपना ड्रामा रूपी रोल कर रहल बानी। जब ड्रामा रूपी रोल समाप्त हो जाते है परमात्मा के छोड़ को परमात्मा के लगे चल जाए। इनका ऐसा बात नहीं बोलेगा तू हमरा ऐसे बोल देला ए भैया तुम तारा गाड़ी उड़ी नहीं खींच देले तू कहत जे हम का चलते नहीं खी बोलत तो भाई अगर तू बहन घर आयल बड़ा तो हम अपन बहने घर आयल बानी। ई बात के ख्याल रखे इनकर झलवाया कहीं ना सुन ऊ नचवा के बड़े होल है अरे बड़े न होल है और तोरे नाच ऐसन भर चूतर देना लगावा दवाई तो चलते चलते एगो आध्यात्मिक गीत से सेवा रहे दंगा से चढ़ाओ ना होल है कि दुनिया बा मेला तो दुनिया बा अरे तमाया के बेला रे बाबू अरे तो दुनिया के मेला रे बबूनिया दुनिया बा माया के मेला रे बबूनिया। जब ही गावे लगले तो पीछे से एगो दो आदमी कहता रहा कि जब आता ही क्षेत्र में तेकी को गीतिया गावे करता है। हम कहे कि का की जगह जितना बेचारा जानता उतना ही ना गाएगा। ए बाबूआ रे बबूनिया रे बबूनिया रे बबूनिया ए बाबूआ हर तो दुनिया बा माया
ना जाइहा काहे? वो नचवा के दिन ना होला इन्फेक्शन धर लतवा हाँ, कौची में तब शरीर में। अच्छा सही बात कही थी, सही बात कही ना तो देख लो दुनिया व माया के मेला मेला। मतलब कुछ नया चीज चैनल पर दो हूँ हाँ दे नाव के नाम पर के हो के बैठ गेल बा। एक चीजवा सारी रतिया हाँ हट रही है पीछे। हाँ चलो दुनिया माया के मेला कैसे है? कैसे अभी सुनबे कहने है कि मतारी साथी दी तो स्तन पान तक, तक आग मेहरारू साथी दी तो मांग धो के मकान तक, मकान तक गांव घर साथी दी तो गांव से शमशान तक, हाँ। अपन बेटा साथी दी तो मुंह में अग्निदान तक। तक बस खाली इतना जाने ला भैया। हाँ देखो हम अभी इनका भैया कहत नहीं हाँ समय ऐसा गिरेला कबो कबो हाँ। कि बाप महतारी तो छोड़ा मेहरारू तक साथ न देवे लेकिन बाप महतारी के दुआ लागेला लागेला चाहे कि कोई माने या ना माने, लेकिन ये बात पक्की है कोई धरती पर हाँ। माने या ना माने, लेकिन ये बात पक्की है क्योंकि माता और पिता के डांट में ही बेटे की तरक्की है। कहाँ शादी है? ना तो हमार है ना हाँ हमार से इतना बढ़िया हमार पानी मार के देगा ना हाँ। पानी ओकरा पर मारे के जरूरी है। पानी मारे लायक सब बरवा नोच के रख लो। ब्याज है। ए मलिकार ध्यान दिया जाए, हाँ जो पिता का चरण छूता है वो कभी धनहीन नहीं होता। जो हाँ पिता का चरण छूता है वो कभी धनहीन नहीं होता। जो अपने माता का चरण छूता है वो कभी ममताहीन नहीं होता। जो अपने बड़े भाई का चरण छूता है हाँ। वो कभी शक्तिहीन नहीं होता। जो अपने बड़ी बहन का चरण छूता है हाँ। वो कभी चरित्रहीन नहीं होता। और जो अपने गुरुजनों का चरण छूता है हाँ। वो कभी बुद्धिहीन नहीं होता। जो नाच के चरण छूता है क्या होता है वो कबो एकदम धानाहीन नहीं होता। सही बात सही ना बात तो इनका खाली लगी कि हमार नचनिया कैसे बोल दिला हाँ। ना हम तोरा बोले जो हमरा कुकुर कटले है पागल हाँ ना। बतन का सरनिया आवा मुर्गी दुनिया बा माया के मेला मेला। आखिर माया का है बबुआ हाँ। आवे आ जाए के लागल बा मेला मेला। बतन का सरनिया मुर्की मरी है हाँ। देख देख रानी किसियो मत हाँ। हम तोरा कहां के तोर बाप की ईश्वरी ठाकुर नाम हो हाँ। अभी देखा ना खिसियाई थे काहे लगे? मुर्की मार के बरनी हाँ अरे किया इना मुर्की मरेला हाँ। एगो वो मरता बा। एगो मारे बाबरी फिर मुर्की मार के बा मुर्की अरे किया अरे तल्ला गलबा मेला दुनिया भइल बारे हमरेला दुनिया भइल बारे हमरेला कि बाप महतारी अरे अहिरे रही जई है अरे त बाप महतारी अरे त अहिरे रही जई है ई बात सब जानेला बबुनिया रे बबुनिया अरे तो दुनिया बमाया के मेला अभी कथा गौले बड़े सुनते बने हाँ कि हमका तो दूसर का खंड महाभारत पेज नंबर 774 से गौले बने हाँ। अब कितना शुद्ध शुद्ध गौले बड़े हाँ आप सब विद्वान हैं हमारे गुरु समान है है इनकर कथवा के काटला तो फिर ही कहिए जे तू बड़का घमंडी हो गई हाँ
कहे कि हितई में बेचारे आयल बड़े हाँ तो बोले से भी मजबूर बानी कहे कि कुछ कोनो बोलले गौन ही नहीं खे हितई में आलत हन तब पेठारी एक बोझा चुरा लेते हैं। हाँ, ना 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 सो तो चली हम हमरा फरमाइश भइल बा जे राजा दशरथ पिंडदान गावे खातिर। हाँ पिंडदान दू प्रकार के गवाला। एगो गया पिंडदान गवाला हाँ जैसे ही गौले बाड़ी की श्राद्ध के शुरुआत के कैले बा। इनकर कथा के शीर्षक ये रहे हाँ कि श्राद्ध के शुरुआत के कैले बा हाँ। तो एगो बा की पिंडदान के शुरुआत आखिर के कैले बा लेकिन ओकर कथा अलगे बा। ये अपने से कहत रहे कि जब निमि ऋषि के लड़का श्रीमान मर गईल ओकर भोज करे खातिर का तो 5 गो ऋषि के बोला के खियावल गईल नहीं बढ़िया से महाभारत पढ़ा। ब्रह्मा जी के 7 गो पुत्र बड़े जेकर नाम सप्तऋषि है वही सप्तऋषि तारा के बोला के नीचे खिलावल गईल रहा। तो तू तो बुड़बक भैया कहलक बाद फिर पनक देबो। अरे उनका कहला माला पहनावे थे उनका सब मन के बाल ना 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 उनका राज्य सरकार गिर तो तहार बात के नाक काटते हुए हम अपन कथा के गावल चाहते हैं। हमार कथा रही आनंद रामायण पेज नंबर 191 से लेके 197 तक टोटल कथवा देल बा कि आखिर राजा दशरथ जी के पिंडदान कहाँ भइल। राजा दशरथ जी के राम जी काहे ना पिंडदान देले। राम भरत लखन शत्रुघ्न तिलांजलि दे के कहा आखिर तिलांजलि कहा दिले रहले है पिंडदान तो बेटा के देवे के चाहत रहे यही कथा में मिली। ए बबुआ बात दो समय के बाकी रावण के मार के विभीषण के तार के 14 बरिस के वनवास काट के जब अयोध्या में लौटल बानी एक हाली के बात बा। हालांकि आनंद रामायण में लिखल नहीं खे आनंद रामायण में डायरेक्ट दिल बा कि राम जी गुरु वशिष्ठ के लगे जाता रहे आ जाके पिंडदान के विधि पूछत रहे। हमनी के पुरनिया जवन ब्यास बाड़े जैसे में राधा किशुन जी बड़का बड़का ब्यास ये चीज गावे जो चीज हम गावे जा रहे बबुआ। अरे की रात देखा ले सपना हेलो रात देखा ले सपना में रात देखा ले सपना अचरज में हरी राती के राम जी सुतल रही अपना सैन कक्ष में सपना देखा तारे बिहान भइल तो का कैले रात देखले सपना में अचरज में हरी अचरज में हरी भइले ता का कैले गुरुद्वार तुरंत गईले गुरुद्वार तुरंत गईले गुरु वशिष्ठ जी के द्वार पर गइल बानी गुरुद्वार तुरंत गईले आ देखले हंस गुरु वशिष्ठ जी के लगे जाके चेहरा मुरझाइल बा गुरु वशिष्ठ जी देखने करे अरे नकली बतावा राम का बात बा काहे मन मार ले बाड़ा मैं बात अपन बतावा तनी जे राती के हम ऐसा सपना देखले बानी हमार बाबूजी के मुआला इतना दिन हो गई आखिर काहे ऐसा सपना देखले बानी कारण का बा गुरु वशिष्ठ जी बतावा जरे बबुआ राम ताहर बाबूजी के आत्मा अभी ले भटकता अगर बाबूजी के आत्मा के शांति चाहता रह तो पूर्व नगरी में गया नाम के एगो फल्गु नदी बहेली गया में फल्गु नाम के एगो नदी बहेली वो फल्गु नदी में जाके गया धाम में अपन बाबूजी के पिंडदान कर दो बाबूजी के पिंडदान करब जौन सपना आवता तरन तारण हो जाई
कहले जाए के पड़ी कैसे कैसे? तू चल जा सिया के ले ला लखन के ले ला ले ला राम जी कहले जैसे अकेले ना जाए ना संगे संगे रहुओ चले के पड़ी हाँ। गुरु वशिष्ठ जी चलल बड़े मैया सिया पटरानी के रूप में रहत रही हो समय हाँ। मैया सिया के 5 गो सखिया भी जाता रही हाँ। आ तैयारी होता गया के बबुआ का क्या? अरे त राम लक्ष्मण सिया अरे त चढ़ी के विमान राम लक्ष्मण सिया चढ़ी के विमान विमान अरे त राम लक्ष्मण सिया अरे त चढ़ी के विमान तकिया हो रामा तकिया हो रामा किया हो रामा चाली भइले काया के किनारन हो कि प्रयागराज पुन पुन अरे कि तब गया धाम चली जवन चाचा मोल बड़े उनकर पोता चंदन भैया के तरफ से आशीर्वाद आइल बा तो लगी रही सबसे पहले प्रयागराज में पिंडदान कैले बानी एकरा बाद औरंगाबाद जिला में एगो पुनपुन नाम के नदी बहेली वो पुनपुन में पिंडदान कैले बानी आ तब तीसर कहाली विमान उड़ल तो जाके गया धाम में रुकल कि प्रयागराज पुनपुन अरे कि तब गया धाम किया हो रामा किया हो रामा किया हो रामा फूल लगा जैसे ही गया फल्गु नदी के किनार पर विमान उतरल बा पिंडदान के सामान खोलाइल बा लिखल बा कि कहीं कहीं पिंडदान के सामान घट जाता अब कौन घटल बा ये हमरा बस के बात नहीं खे हम आपको नहीं बोलना है बोलने जाएंगे सर हमारा पागल कुकुर नहीं खे कटले ना तो नहीं तो सब चीज में बोल के कहता रहे तो ज्यादा ना 2 मिनट और गायब कहे कि सिंगारस गावे के बाद पिंडदान के सामान घटल लौकता राम जी लखन से कहत रहे बबुआ लखन लखन एको काम कर नियरे गया बाजार बा जा जाके जौन सामान घटता जल्दी लेके आवो समय मुहूर्त निकलल जाता समय निकल जाई तो बाबूजी के पिंडदान न होई लखन लाल गेल बड़े झुरा गेल बड़े बाजार में हेरा गेल बड़े बाजार में मैया सियाहर देखतरी पहर देखतरी लखन लाल के देर हो गल तो मैया सिया राम जी से कहतरी हे स्वामीनाथ लखन अभी ले नाइल तनी अगवा बढ़ के देखली कि लखन कहाँ रह गईले रामो जी के पेठा जाती रामो जी जो सही जाता रे इन्हें मुहूर्त निकलता बार बार आवाज आवता आकाशवाणी होता बालू के रेत से आवाज आवता कि कोई अगर ऐजा हमार खानदान के उपस्थित बा तो जल्दी पिंडदान करण तो मुहूर्त निकल जाई तो दूध दानो खा जाई हाय राम हाय लक्ष्मण मैया सिया कहत रे जे हे लखन हे बाबूजी आखिर ऐजा हमार स्वामीनाथ है नहीं खान अरे और ननका लाल है नहीं खान हम पिंडदान को बेटी होके कैसे करी दशरथ जी कहते रहे सुना बेटी अगर एगो कुल के तारी ली तब पुतोह दोनों कुल के तारे ले अगर बेटा एगो कुल के तारे ले तो बेटी दोनों कुल के तारे ली नैहर भी तारे ली और ससुरा भी तारे ली बेटा बेटी में फर्क नहीं खे तू पिंडदान करना तो मुहूर्त निकल जाई मैया सियाओ नाताओ देखनी है वही नदी में स्नान करके आई अपन ससुर जी के पिंडदान करे लगनी है रानी तू नेहाला जे मान लगी कुंभ मेला लागल बा जे तू एजे नेहाला आजा के पिंडदान कर दो मान के चला जे फाल्गु नदी बा हो ले ला अरे तकरिया सननवसिया धई के ध्यानवा चढ़ावे लगल हो
जैसे पिंड दान दे तरी हाँ। राम लखन बाजार से आवत रे आवत रे। लेकिन पिंड दान देवे से पहले 7 गो गवाह रखले रहली हाँ। हमार कथा के खड़ी पाई रही हाँ। लगभग में हम 2 बजे से शुरू कैले रहनी है हाँ। अभी हमार समय 10 मिनट बाचत बा हाँ। तो अब रुआ सबे से आदेश लेल चाहतनी ने बड़का भैया के फरमाइश बजे चिराग भैया पर एगो गाना होके के चाहिए हाँ। अभी होली के मौसम चल रहल बा हाँ। तो कहब ते का दुगो चटक मटक लइखन खातिर गावल जाई हाँ जी। हेलो। हो जाए। आदेश है गाइए गावल जाए ना चलो गावा ना गई तो फिर भीड़ भाग न जाई लेके हाँ। वही तो हमू चाहतनी हाँ जी। तो भैया होली गवा रहे होने के नचाने को उठाइए। ना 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 अभी गवाही मर दे की अभी नहीं खत्म है जी, कैमरा मैन रुको फोकस भाई। कीजिए तो भैया 2 मिनट एक बाद होली गा के चिराग भैया पर गावल जाई जी।